बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नजासात हकीकी और उसकी तहरत की बाकी मसाइल। नजासात हकीकी ও पवित्रतार अवशिष्ट मसला समूह। सवाल, चमड़े की चीज़ें जैसे मोजे, जूते, बिस्तर बन वगैरह, अगर उनमें जिस्मदार नजासात लग जाए तो किस तरह पाक होती है? प्रश्न, চামড়া নির্মিত সামগ্রী যেমন মোজা, জুতা, বেল্ট প্রভৃতিতে যদি কোনো গাঢ় অপবিত্রতা লেগে যায় তবে তা পাক করার উপায় কি? जवाब, जमीन या किसी और चीज पर रगड़ देने से पाक हो जाती है। उत्तर, মাটিতে কিংবা অন্য কোনো বস্তু দ্বারা ঘষে পরিষ্কার করে ফেললেই তা পাক হয়ে যায়, बशर्ते के रगड़ने से नजासत का जिस्म और असर जाता रहे। তবে সত্য হলো যে ঘষা দেওয়ার কারণে মূল নাপাক এবং তার প্রভাব দূর হয়ে যাবে। सवाल, अगर उन्हें चीज़ों में पेशाब, शराब या इसी तरह की और कोई नजासत लग जाए तो किस तरह पाक की जाए? प्रश्न, উল্লেখিত সেসব সামগ্রীতে যদি পেশাব, শরাব কিংবা এমনি ধরনের কোনো নাপাকি লেগে যায় তবে তা কেমন করে পাক করতে হবে? जवाब, पानी या किसी और बहने वाली पाक चीज से जो नजासत के असर को दूर कर दे धोकर पाक होगी। उत्तर, पानी अथवा অপর কোনো পাক তরল পদার্থের দ্বারা ধুয়ে পাক করতে হবে। यानी सिवाय जिस्मदार नजासत की और नजासत लग जाए तो रगड़ने से चमड़े की चीज़ें पाक ना होगी বলকে ধোনা জরুরি হয়। অর্থাৎ গাঢ় নাপাকি ছাড়া অন্য নাপাকি লেগে গেলে ঘষে দিলে চামড়া জিনিস পাক হবে না, বরং ধোয়া জরুরি। सवाल, चाकू, छुरी, तलवार और लोहे या चंदे, तांबे, अल्मुनियम वगैरह की चीज़ें नापाक हो जाए तो बगैर धोए पाक होगी या नहीं? प्रश्न, চাকু, ছুরি, তলোয়ার, লোহা, রূপা, তামা কিংবা অ্যালুমিনিয়াম প্রভৃতি নির্মিত সামগ্রী নাপাক হয়ে গেলে তা না ধুলে পাক করা যায় কিনা? जवाब, लोहे के चीज़ें जबकि वह सॉफ्ट हो, जंग ना हो। उत्तर, লোহার সামগ্রী পরিষ্কার হলে অর্থাৎ মোচে ধরা না হলে আবার চাঁদে, सोने, तांबे, एल्युमिनियम, पीतल वगैरह धातु की चीज़ें एवं सोना, रूपा, तामा, एल्युमिनियम, पीतल प्रभृति धातु निर्मित वस्तु सामग्री आवर शीशा की चीज़ें और हाथी दांत या हांडी की चीज़ें और चीनी के बर्तन, कासे जिनिस किंबा हाथीर दांत बा हाथ निर्मित सामग्री अथवा चीना माटिर पात्र, यह तमाम चीज़ें जबकि सौफ और नक्शे ना हो इसी तरह रगड़ने से कि नजासत का असर जाता रहे पाक हो जाती है। এসব সামগ্রী পরিষ্কার এবং নকশাদার না হলে এমন ঘষা মাজাতে পাক হয়ে যাবে যাতে নাপাকি চিহ্ন অপসারিত হয়ে যায়। सवाल, नक्शे ना होने से क्या मुराद है? प्रश्न, नक्शादार ना हवार अर्थ की? जवाब, यानी उनके जिस्म में ऐसे नक्श ना हो जिनसे जिस्म ऊंचा नीचा हो जाता है, অর্থাৎ সেগুলোতে এমন কারুকাজ থাকবে না যাতে সেগুলো দেহ উঁচু নিচু হয়ে যায়। क्योंकि ऐसे नक्श में रगड़ने के बाद भी नजासत बाकी रह जाने का एहतिमाल है, কারণ এমন ধরনের কারুকাজের উপর ঘষা মাজা করলেও নাপাকি থেকে যাওয়ার সম্ভাবনা থাকে। हाँ, अगर सिर्फ रंग की नकश हो तो यह चीज़ें रगड़ने से पाक हो जाएगी। অবশ্য যদি রং বা পেন্টের সমান নকশা করা হয় তবে এগুলো ঘষা মাজাতে পাক হয়ে যাবে। सवाल,
जमीन पर नजाकत मसलन पेशाब या शराब वगैरह गिर जाए तो किस तरह पाक होगी? प्रश्न, মাটির উপর পেশাব ও শরাব জাতীয় নাবাকি পড়ে গেলে তা কেমন করে পাক করা যাবে? जवाब, जमीन जब खुश्क हो जाए और नजाकत का असर रंग बूह मज़ह जाता रहे तो पाक हो जाती है। उत्तर, মাটি শুকিয়ে গিয়ে নাবাকি চিহ্ন রং গন্ধ আশ্বাস প্রভৃতি চলে গেলে তা পাক হয়ে যায়। ভিডিওটি ভালো লাগলে লাইক, কমেন্ট এবং বন্ধুদের নিকট শেয়ার করতে ভুলবেন না এবং পরবর্তী ভিডিওগুলি দেখতে আমাদের চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করে বেল আইকন অল প্রেস করে রাখেন।